त चलो हमन ट्रेकिंग स्टार्ट करथन अउ चढ़थन शिशुपाल पर्वत माउंटेन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, मैं पहुंच गया संगवारी हो छत्तीसगढ़ के हमर सरईपाली ब्लॉक के ए जगह हवे पुजारी पाली के में जगह, आगू में हवे जगह शिशुपाल पर्वत, ठीक है। तो आप मन ला कुछ नजारा बतात हों ए जगह के, देखो आपको मन ला कुछ नजारा दिखत होही ए जगह के। और मोर पहली ब्लॉग आप मन देख के आए हो, अभी देखे हो पहली ब्लॉग में, आप मन ला पूरा रास्ता के ना जानकारी दे हों कि रास्ता बर ला आथे, का होथे, कैसे होथे। हमर सरईपाली कुटेला रास्ता में आथे और रायफल, मेन रोड के रायफल के रास्ता में सीधा शिशुपाल पर्वत, रायफल है। और फिलहाल यार भाई, वो ब्लॉग में आप मन ला बताए हों कि लेट होथे, लेट होथे, ई भाई बहुत लेट करिस हे। ये देख लो, पहली ब्लॉग आप मन देखे हो, ठीक है। आ ये भाई ला मोर साथ में देखे छो, ब्लॉग में आए हैं साथ दोनों जी, ठीक है। तो चलो हमन ट्रेकिंग स्टार्ट करथन और चढ़थन शिशुपाल पर्वत माउंटेन। चलो बने रहो, फुल मजा आई। खाए पिए के भी फुल व्यवस्था धरे हन, नहाबो धोबो सब कुछ करबो। आप मन ला फुल मस्ती के साथ वीडियो एंजॉय करहू, देखत रहो। तो चलो अपन देखत रहो। अब फिलहाल ये पार्किंग की जगह है दे, तो वो जगह ठेला वाला है बिहारी से, ठीक है। तो बाइक मन के पैसा देब लागही, ये जगह देख रेख करबो कहाथे, 20 रुपये लिही एक ठके। आप मन ला बताबो, अभी वो जगह जाबो, ठीक है। 20 रुपये लेथे एक बाइक के, आप मन आहू ना, तो ये जगह बाकी दे देल, ठीक है, सुरक्षित रही आप मन के गाड़ी घोड़ा सब कुछ है। तो चलो हम चलथन आगे, आप मन बने रहो। स्टार हमर जाने माने हमर क्षेत्र के यूट्यूबर अभी बस शिशुपाल पर्वत में अंदर घुसने वाला है। शिशुपाल पर्वत भाई, थोकन लड़खड़ा जात हम यहाँ। देखा लस कैमरा धरत, ई भाई अतकी लेट करिस हे। का बकर यार, अतकी तार लेट। ठीक है, तो चलो आप मन बने रहो, देखत रहो। तो संगवारी फिलहाल तो भाई मन भी आथे हाथ मुँह धोइस हे। अब आप मन ला दिखत हे मेन रोडे, ऐती भी हे मेन रोडे। त शिशुपाल पर्वत के ना पूरा गोल मटोर रोड बने हे, टोटा रोड सब अंग बने हे, जेती भी कुछ इस प्रकार से रास्ता है। आ जगह मंगल भवन बने हे, अपन देख सकत हा, ठीक है। आ पानी हे ऊपर ला आत हे घोड़ाधार। तो चलो संगवारी हो, कुछ इस प्रकार से रास्ता देखा तो आप मन, छोटा छोटा रास्ता है, छोटा छोटा। वीडियो में तो फिलहाल में देखे रहे यूट्यूब में, तो देखो वही वाला रास्ता है। आप मन चलो बने रहो, भाई मन भी आथे। तो संगवारी हो, अभी भाई मन देखिस हे लेफ्ट साइड में गिस हे, तो ये साइड में तो जाना नहीं है हमला, ये साइड में जाना है। देख लो, ये जगह निशान भी लगे है, ये दे लाल कलर के, तो हमला ए रास्ता में जाना है। अब बीच बीच में ना झंडा भी लगे है, अपन देख सकत हो, ये दे झंडा निशान भी लगाए गए कि ताकि कोई भी भटक ना जाए, ठीक है। तो चलो अपन बने रहो भैया। अब भाई मन आत भी है देख देख के। और किस प्रकार से रास्ता है संगवारी हो, बड़ा बड़ा पत्थर लगे है, देखत हो आप मन, बड़ा बड़ा चट्टान है। सुरतात सुरतात जाबो, जैसे चघत जाबो ना, सांस मन फूलत जाही। मौका में दू पार्ट में भी आ सकत है, अपन वीडियो जारी रखू, ठीक है। फुल पूरा बताहा मैं, पूरा एक ठन नहीं छोड़ा, ज़्यादा कटिंग फटिंग नहीं करा, आप मन ला पूरा बताए के कोशिश करहूँ मैं। और संगवारी थोड़ा दूर आगे जाहा, त आप मन ला डोंगरी दिखत होही, ओ दे घोड़ाधार बोहत है, ठीक है। तो संगवारी हो, थक गए। 5 मिनट के चले के बाद नहा ले हम पूरा। नहा डारे हो, हालत बेंड हो गए, मर पोपट हो गए। अब का लगत है? जात है, देखो, जान दे, जहान में कतको टाइम ला होय। इस करा चेक हो ले भाई। तनोती? पूरा लगे करा जावे ना मंदिर करा ले। हाँ, हाँ। सीधा डहर। थोकन जाए में सीधा डहर है कहो। हाँ। तो भैया बतात हे थोड़ा आगे जाके थोड़ा रास्ता ठीक है कहत हे। संगवारी हो, पूरा हालत बेंड, थोड़ा सुरताएन चलेन। देखत रहो, अउ बटन ला दबा दबा के टोर भी दहा, लाइक के बटन ला, सब्सक्राइबर के बटन ला टोर दहा दबा दबा के, ठीक है। संगवारी हो, फिलहाल में है जगह मुसवा कस बैठ गए हो और टुकुर टुकुर देखत हो। अब मोर लगवा के संगवारी मन देखत हो दे, मोरे वीडियो बनाए भिड़ गए, देखत हस। हाँ भगवान, जय हो। तो दोस्तों, फाइनली ये जगह बजरंग बली की मूर्ति है बोला जाथे, बाकी मोला कुछ जानकारी नहीं है। आ ये जगह बरगद के पेड़ है, मैं पहुँच गए हैं जगह। तो संगवारी हो, आगे में बजरंग बली की मूर्ति बताए हैं अपन ला, आगे चलथन बताथन। तो संगवारी हो, थोड़ा आगे के बाद, थोड़ा आगे आए के बाद जैसे शिशुपाल पर्वत में चढ़ाई करिहा ना, अउ थोड़कन आगू आहा, त आप ला हमर बजरंग बली, वीर बजरंग बली की जय। तो एकर मूर्ति मिल जाही सामने में। अउ बहुत सारा जगह लाल के कपड़ा बांधे गए हे पेड़ में, ठीक है, आप ला देखे बर मिल जाही ये जगह, ठीक है। तो चलो आप ला मैं बतात बतात जात हों। अब का करहूँ जी, गोठियाहा ता तो तुमन ला गोठिया, ताकत नहीं है ना शरीर में, पूरा लो हो गया। पुजारी का नाम अनादि। तो पुजारी के नाम यहाँ पर अनादि बोल रहा है मेरे भाई अरुण भाई, जो नामी यूट्यूबर है, इसको सलाम करता हूँ मैं, ठीक है। तो यहाँ पर दो दो यूट्यूबर भाई लोग वो आए हैं, चलो अपन बने रहो और चढ़बो फुल जोश के साथ।